बारापाथरी बाजार के पास बिजली विभाग की लापरवाही से एक गाय की मौत हो गई। घटना की जानकारी के अनुसार बिलोनिया अनुमंडल के बारापाथरी बाजार निवासी अरिंदम मजूमदार नाम के व्यक्ति ने शनिवार की सुबह अपनी एक गाय को घास खाने के लिए बांध दिया था, लेकिन बेबस प्राणी अचानक बाजार के बगल में लगे बिजली के खंभे पर चला गया। फिर तुरंत एक तार बिजली के खंभे पर लटक पड़ा था और ये तार जमीन से जुड़ा हुआ था। जैसे ही गाय तार के संपर्क में आया, बिजली गिरने से गाय जमीन पर गिर गई। कुछ देर बाद गाय की मौत हो गई। स्थानीय लोगों द्वारा सूचना दिए जाने के बाद गाय का मालिक अरिंदम मजूमदार दौड़ता हुआ आया। हालांकि घटना की सूचना तत्काल बिजली विभाग को दी गई, लेकिन विभाग के कर्मचारियों ने मौके पर आने से इनकार कर दिया। अब सवाल ये है कि बिजली विभाग की लापरवाही से दिन ब दिन इस तरह से कई पशु अपनी जान गंवा रहे हैं। इससे पहले भी इलाके में इस तरह की घटनाएं हो चुकी हैं। दक्षिणी जिला विद्युत विभाग अभी तक इन मामलों को मोड़ नहीं पाया है। स्थानीय जागरूक समुदाय की शिकायतें। সকালবেলা আমরা গরুটা ছাড়ছিল, গরুটা যখন ছাড়ছে গরুটা বাবু আইছে উঠানোর লাগে। তো যখন গরু উঠতে আসে এখানে যে ইলেকট্রিকের যে তারটা আছে টানার পিলার টান আছে, এইটা ঘুরতে আছে, এটার মধ্যে গরুটা লাগিয়া অ্যাক্সিডেন্ট হয়ে গেছে আর কি। স্পটে গরুটা মারা গেছে। তো সম্পূর্ণ ইলেকট্রিক অফিসের গাফিলতি, নাহলে এটা এমনটা হওয়ার কথা না। এইভাবে কি বাজারের ভিতর এইভাবে কি তার ঝুলানো থাকা উচিত নাকি? ওটার মূল্য কেমন হইব ধরেন? ওই তো বাজারে এখন এটার মূল্য ন্যূনতম 40,000 টাকা তো আছে, কারণ এটার একটা দুধের বাচ্চাও আছে। পুলিশকে খবর দিয়েছিলেন? হ্যাঁ, পুলিশকে খবর দিয়েছিলেন? পুলিশের খবর পাওয়া হয়েছে। পুলিশ তারা ইলেকট্রিক অফিসের লোকের সঙ্গে যোগাযোগ করে আইবো জানাইছে। এটা যখন হয়েছিল তখন কি ইলেকট্রিক অফিসে ফোন করেছিলেন? হ্যাঁ, ফোন করা হয়েছে, তারা জানানো হয়েছে, কিন্তু এখন অবধি কেউ আইছে না। এই জায়গাটার নাম? এটা বরপাথরি, এটা বরপাথরি বাজার। আপনার নাম? অরিন্দম মজুমদার।